बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। एक थांव में असां थोड़ो बेसण विझी उन में शामिल कंदासूं ॻाढ़ा मिर्च, लूणु, मिठी सोडा, अछो जीरो ऐं ज़रड़ी जाण जी। पोइ पाणी विझी मिलाए हिन बेसण खे हिकिड़ो पतड़ो बेसण तयारु कंदासूं। न घणो घाटो ऐं न ई छिटो, विचोलो जेको असां पकोड़नि तरण लाइ इस्तेमालु कंदा आहियूं। पोइ इहो बेसण हिकु पासे रखंदासूं। वाङणनि खे धोई चङी तरह छिले असां सन्हड़ा कतरा कटींदासूं। वाङणनि जा कतरा न घणा सन्हा रखंदासूं ऐं न ई थुल्हा। पोइ इहे कटियल वाङणनि जा कतरा जेको असां बेसण तयारु करे रखियो आहे उन मां डिप कंदासूं। यानी बेसण मां असां वाङणनि जा कतरा ॿोड़े गरम तेल में तरींदा वेंदासूं पकोड़नि वांगुरु। जॾहिं पकोड़ा ॿिन्ही तरफ़नि गोल्डन ऐं कड़क थी वञनि पोइ असां इहे वाङण जा पकोड़ा लाहे प्लेट में रखंदासूं ऐं मथां हिन जे बुरकींदासूं चाट मसालो। तयारु आहिनि असांजा मज़ेदार ख़स्ता वाङण जा पकोड़ा, ज़ाइक़े में लाजवाब ऐं मुनफ़रिद। इफ़्तारीअ लाइ त तमामु बहितरीनु आहिनि वाङण जा पकोड़ा।